पहिले ही बेरी बानी दौरा लेके आइल माता के भगती में सबे बारंगाई केहू दिवई होने केहू कहे ने बा केहू दिवई होने केहू कहे ने बा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर घाट के नेबा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल। पता लागे ना अभी कितना बहादुर हो घाटे पुगेला दिलबा मजबूर हो पता लागे ना अभी कितना बहादुर हो घाटे पुगेला दिलबा मजबूर हो सब कर जिंदगी आई माता के देने बा सब कर जिंदगी आई माता के देने बा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर घाट के नेबा तो लोकेशन चालू कर घाट के नेबा तो लोकेशन चालू कर घाट के नेबा सफल होई घाट आज जाके राइटर पवन हो पहिला सोमार के जीवन सफल होई घाट आज जाके राइटर पवन हो पहिला सोमार के राजन पटेल चल बतावत जेने बा अभय सुमित चल बतावत जेने बा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर छठी घाट के नेबा तो लोकेशन चालू कर घाट के नेबा मिक्स बाय द बेस्ट डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।